माँ। अरे मोनिका, न्यू अचानक बेटा क्यूकर? बस माँ, घणी याद आ रही थी, आ गई मैं। अच्छा, और ठीक ठाक बेटा? हाँ माँ, तू सुणा, तू ठीक है? हाँ, बढ़िया बेटा। या बारिश ही आ रही थी, पाणी भर गया था आड़े का, झाड़ू मारण लाग रही थी माड़ी ही। अच्छा। हाँ, और बेटा न्यू अचानक क्यूकर आई फेर? माँ, बस न्यू आ गई, घणी याद आ रही थी, मखा ले फेट आऊँ माँ तै। हाँ, यो पहला सामण भी है ना तेरा, ठीक करया तन्नै। फेर कोई गेल आया बेटा? माँ, छोड़ गया था, वो बिठा गया, फेर ऑफिस भी जाणा था उसनै, आ गई मैं। चल तो भीतर चल, आ जा, फेर करूँगी। ले यो मन्नै दे दे बेटा। आज तो बारिश नै कति दिमाग खराब कर राख्या है। न्यू टप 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 सारी कै। पर तू एक बात बता, आई तै राजी खुशी है ना बेटा? और माँ, राजी खुशी में आ रही हूँ मैं तै, उन्ने नै भेजी हूँ। बेरा ना बेटा, मन्नै डर लागता रह है। इसा कुछ ना माँ, तू टेंशन ना ले, तेरी बेटी कति खुश है। चोखा, तू खुश रहेगी तो मैं आप राजी रहूंगी। हाँ माँ। प्रीति। मोनिका, ये पानी। आज न्यू क्यूकर आणा हो गया? बस भाभी आ गई, घणे दिन हो गए थे, मखा ले फेट आऊँ भाई भाभियां तै, जी कर रहा था। अच्छा, घर में सब राजी खुशी? हाँ, सारे ठीक है। अच्छी बात है। यो सामण लाग रहा ना बेटा, ए रीत होया करे है, सामण सामण छोरी घर नहीं रुक्या करे। हाँ माँ, वो तो बेरा है, पर मोनिका पिछले महीने आई थी ना, मैं तो इस मारे पूछ रही थी, कोई बात तो नहीं हुई ना? ना भाभी, कोई बात भी कोना, मैं तो कति ठीक हूँ। बस यो सामण था ना पहला पहला, तभी नुए कह रहे थे भाई मायके में रुक्या करे, जाई थी। फिर न्यू अकेली क्यूकर, कोई छोड़ के ना गया तन्नै? वो मन्नै बिठा गया था बस में, फिर वो ऑफिस में लेट हो था, मखा आप जाओ, मैं आ गई माँ फिर। चलो चोखा, जी लाग जाएगा माड़ा हा घर नै, एक महीने ताईं रुक गई भी। ठीक है बेटा, मैं वो पीछे का और कर दूँ काम इतने, तम बोलो बतलाओ, हैं? ठीक है माँ। भाई कित जा रहा भाभी? तेरा भाई बाहर जा रहा है। मोनिका देख, अगर कोई बात हो ना मेरे तै बता दिए। राजी खुशी में आ रही ना पक्का? हाँ भाभी, कति राजी खुशी में आ रही हूँ, इसी तो कोई बात तो कोना। इसी बात हो तो मैं आपे ना बता दूँ। और ना फिर भी डर तो रहवै है ना, ना भाभी। कोई बात हो जा। अर भाभी, कुछ इसी बात होती तो मैं अपने घर आई रहती, मैं आड़े क्यां ती आऊंगी। चल ठीक है, तू आराम कर ले, मैं भी तेरे खाणे पाणी का जुगाड़ देखूं। ठीक है भाभी। हाँ, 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 हो जाएगा काम वो भी। ठीक है, चल ठीक है, थोड़ी देर में करूँ मैं। ले, फेर आके बैठ गया वो खर्चा। कौन? कितने खर्चे हैं म्हारे घर में? सब तै मोटा तो एक ए खर्चा है। कोई मैं रसोई के खर्चे की बात ना कर रही, तेरी भाण आगी फेर तै। कद? आज? और वा आके बैठी। बता, हम क्यूकर इसके घर के खर्चे पाड़ेंगे? आड़ै अपने घर का खर्चा ना चलता, वा और आके बैठ जा दूसरे दिन। ये पिछले महीने तै गई थी, ये फेर आगी। कोई ना, आराम तै बोल, सुन लेगी। के सुन लेगी तो सुन लेगी, मन्नै कौन सा डर लागै है? तू देख, मैं तेरे तै बताऊं हूँ, चाहे तो अपनी भाण नै समझा ले, और मैं कहूँगी ना, फिर उसनै अच्छा ना लागेगा। खामखा घर में कलेश होगा और फिर। कोई ना, मैं समझाऊंगा उसने। इब्बे जाके कह दिए उसतै, आड़ै म्हारे घर के खर्चे पूरे ना होते। हाँ, मैं कह दूंगा। और नू कह, पूरे सामण रखेगी, पूरे सामण क्यूकर खर्चा चलाओगा तू? 10,000 रुपये ले है, उसमें के के कर लेगा तू? हाँ, या बात तो ठीक है। और मैं कहूंगी फिर अच्छी नहीं लागूं, फिर थारे घर में कलेश होगा रे। चल कोई ना, मैं समझा दूंगा उसने। समझा दिए उसने। हाँ, कि मैं रोटी पानी का जुगाड़ कर ले। वो तो कर ही रही हूँ मैं। तेरी नणद तो बेटा ठीक ठाक रहती होगी ना तेरी गेल्या? हाँ माँ, सारे बढ़िया तरियां राखे हैं कति। अच्छा, कद सी आई थी? ये पीछे सी आ रही थी माँ, छुट्टी हो रही थी ना स्कूल की। इब्बे गई है वा, स्कूल खुले हैं बालकां के। अच्छा, फिर कोथली काथली उसकी बेटा? इब देख आऊंगी माँ कोथली। अच्छा, चोखा। सब काम तरियां रहे हैं? और माँ, क्यां की कमी ना राखते। ले भाई आ गया तेरा। भाई नमस्ते। नमस्ते तो ठीक सै। तू पिछले महीने तो आई थी, ये फेर आ गई। अरे। अरे क्यूकर बोल रहा बेटा, तन्नै बेरा कोन्या अपणे में रीत है, यो सामण लाग रहा बेटा, पहला सामण बेटी घर नै रुक्या करै है। माँ, तू छोरी की घणी साइड ना लिया कर, तू इसका घर बिगड़वाओगी और कुछ ना है। भाई, मन्नै इसा के कर दिया? मैं तो थारे ते मिलण ती आई हूँ, बस मेरा जी कर रहा था। फिर पिछले महीने भी तो आई थी, तन्नै नू बेरा है मैं कितने कमाऊं हूँ, किराए का ढूंढ है यो, गाम में कुछ बच कोन रहा। तू बाळक तो रही कोन्या, हैं? भाई, मैं लेण खातर ना आ रही, मन्नै थारा प्यार चाहिए और कुछ ना चाहिए। अरे लेण खातर कोनी आ री, हम तो सोचांगे अक हमने देणा है किमे। ये चीजें समझ नहीं रही तू। बेटा, एक महीने की बात है, यो पहला सामण रुक जाएगी, चली जाएगी फिर। माँ, एक महीना कम होगा के? कुछ लेण कोनी आ रही, एक सदस्य बढ़्या तो कितना खर्चा होता ना, बेरा होगा। भाई, मैं पहला भी तो रह्या करूँ थी, ब्याह तै पहला। पहले की बात अलग थी, इब अगले के सोचेंगे। अर नू बात बणेगी नी बेबे, एक एक महीना में घर आणा, अगले के सोचेंगे। बेटा बताऊं, भाई माड़ा ठीक का कहवै है, घणी ताळू ताळू आओगी नू घर बिगड़ ज्या करै है। बिगड़्या बैठ्या घर तो, नू करेगी तो। माँ, आगे तो ध्यान रखूंगी, मैं तो बस प्यार में आऊं हूँ। ओ तो शुक्र तेरी भाभी ठीक सै, वा बता दिया मन्नै, अर ना तो घर में बड़न कोन दे। इब तो बाळक कोन रह रही, ब्याह हो गया तेरा, समझ। ठीक है भाई। ठीक। बस बेटा, बुरा ना मानै, भाई भी कह दिया करै है। माँ, भाई पहले तो कदे ना कह्या करता, आज क्यूकर बोला था? माँ, मैं घर आए तो आ रही हूँ, अर मैं इसे की तो बाहण होंगी। बेरा ना क्यूकर बोल गया आज यो इतना ही टेढ़ा। कोई ना, भाई का भी के बुरा मानना, अपना तो कह दिया करै। हाँ माँ, भाई तो मेरा ही है। तू आराम कर, ये लत्ते पत्ते बदली कर ले बेटा। ठीक है माँ। मैं भी किमे काम कुम देख लूँ, हैं? माँ। चिंकी। हाँ माँ। बेटा, आज तू बेबे तै क्यूकर बोल्या रे? आज ताईं तो तन्नै कदे भी ना न्यू बोल्या। और कुकर बोलूं माँ? तन्नै घर के हालात का बेरा कोन्या? बेरा है बेटा, पर न्यू मुंह तोड़ के एकदम तो न्यू कौन बोल्या करै? मैं थक गया माँ, कितना कमाऊं? कमांदे कमांदे घर का खर्चा नहीं पाट रहा है। ब्याह दी थ्या दी, अपने अगले घर रहो। अरे इब घर का किराया हो गया, राशन हो गया, दूध हो गया, कितना करूं मैं? पिछला कर्जा पाट नहीं लिया। अरे घर में एक सदस्य आ जाए, कितना खर्चा बध जाए, बेरा होगा माँ। इब मेरे पै तो नू समझाया कोन जांदा प्यार तै। बेटा, फेर भी एक महीना है, ये कित धक्के दूं इसतै? एक महीने ताईं तो देखिया रोकणी पड़ेगी। माँ, एक महीना छोटा हुआ है के? नू काम नहीं चलेगा। अर तू घणे लाडां में ना ले, किमे हो गया ना ओड़ै पंगा तो तेरे पर नाम आओगा सारा, अर या मैं चाहूंगा नहीं। अरे रीत है बेटा, यो महीना तो मन्नै राखणी पड़ेगी, थोड़ा हलीमी तै काम ले ले बेटा। माँ, फिर इतनी तनख्वाह में कुकर काम चलेगा? और के करूं बता? दो शिफ्ट कर लूं, रात की भी, दिन की भी। ना बेटा, न्यू के मन्नै मारणा है तू? फिर या चीज तो इसने भी सोचनी चाहिए, माँ तन्नै भी सोचनी चाहिए। तू इसने प्यार तै समझा दे माँ, तेरी समझ जाएगी, तेरी सुणै भी। मेरी बात का तो ये बुरा मान गई होगी, मन्नै बेरा है। बेटा, मैं तो फंस गई। इब उसने बुरी लाग रही होंगी जो तन्नै कह्या, इब एक महीने की बात है, इब बीच में उसने भेजूं तब मेरे पे सारी बुराई आओगी। माँ, कुछ बुराई कोनी आवे। माँ, वा बालक तो रह कोन रही, तू समझाओगी, सारी समझेगी। बेटा देख, मेरे कहे तै यो महीना तो काट लेण दे। ये बीच में ना भेजी जावे। आखिर नै वा बेटी है इस घर की, रीत है या, पहले सामण में छोरी घर ना रुक्या करे बेटा, थोड़ा सा समझ। माँ, यो घर बिगड़ गया ना, तो तेरा नाम आओगा, देख लिए तू। मन्ने तो बतेरी समझा दी। तू चाहवे है कि तेरी छोरी का घर बिगड़ जाए? अरे इसी क्यों बोले बेटा, क्यों बिगड़ेगा? और कौन माँ न्यू चाहोगी उसकी औलाद का घर बिगड़े? तू बता, तू कितने एक दिन जा अपने घरां? जा मेरे मामर के। बेटा, मेरे में उसमें फर्क है, वा आजकल की है, मैं तो बूढ़ी हो रही हूँ, मेरा के है? और उसने देख ले, तेरी बहू ने, वा जा है। अच्छा, तू थोड़ी हलीमी कर, उसने देखूंगी, अगर बात बनी तो भेज दूंगी बेटा, ना तो देखी इस महीने तो वा राखनी पड़ेगी, चाहे चरड़ कर बेरड़ कर बेटा, या तो एक लाग है, निभानी पड़ेगी। माँ, तू एक बार समझा उसने प्यार तै, तेरी बात समझेगी, क्यों नहीं समझेगी? अर मेरे पै तो ना छो में बोल्या था। बस, शांत हो जा, तू मेरा बेटा नहीं है, एक मेरी बात नहीं मान सकता है? माँ, तेरी तो मान ही रहा हूँ मैं। फिर कद कोन सुनी तेरी? एक महीने की बात है, खींच ले माड़ी हलीमी। ठीक है माँ, देखूंगा। मोनिका, मोनिका। हाँ भाभी। खड़ी हो ले, टाइम देखिए के टाइम हो रहा है। जब तै आई कती चुपचाप पड़ी रहे है। भाभी, सिर में दर्द हो रहा था, ज्यां तै लोट गई थी थोड़ी सी। सिर में दर्द तो मेरा भी हो रहा है, पर मैं फिर भी पूरे घर का काम करूँ हूँ, थोड़ा तू भी काम करवा लिया कर के मैं। देख ले, कोई एकला माणस दुखी हो रहा है। करवा लूंगी भाभी, मेरे घणा ही सर में दर्द हो रहा था, मैं दवाई लेकर लोट गई थी। पूरे दिन पड़े पड़े तै काम चाले कोन्या, अर पड़े पड़े किसने अच्छा लाग्या करे, एक कमरे में पूरे दिन पड़ी रहेगी। देख, नरा काम हो रहा है, मन्ने तेरे भाई का भी संभालना हो है, माँ का भी संभालना हो, मैं किस किस का संभालूं, तू बता। थोड़ा खुद में भी शर्म होया करे। ठीक है भाभी, कर लूंगी काम। कर लिए, देख मन्ने दोबारा कहना ना पड़े, ना तो मैं फेर कहूंगी, फेर तन्ने बुरा लागेगा। ना भाभी, बुरा तो के लागेगा, काम तो करना ही है। देखूं मैं, आप भी दुखी होए रहो अकेले काम में। हाँ, मन्ने और तो घर का सारा काम कर दिया, वे लत्ते धोने पड़े हैं, वे धो दिए। ठीक है भाभी, लत्ते मैं धो दूंगी। ठीक है, अर खड़ी हो ले, कदे फेर लोट जा। ना उठूं बस। बहुत भुंडी गर्मी हो रही है। माँ, तेरी छोरी ने देखिए, क्याहे काम का हाथ नहीं लगाती, पूरे दिन पड़ी रहे है। बता, मैं कितना काम करूं? मैं लोहे की थोड़ी बन रही हूँ, पूरे दिन लागी रहूंगी। क्यों गरम हो बेटा? झाड़ू पोछे का मन्ने निमटा दिया, सब्जी भी उसने बना दी थी मेरे आगे, रोटी रह रही है, वे भी मैं बना दूंगी। तू क्यों बना देगी? वा रही रोटी बनाण ने, वा बना देगी। कुछ दिना की बात है बेटा, मेरा के गेसैगा? काम करण तै आदमी को हार थोड़ी होया करे। ए माँ, फिर तू अच्छी थोड़ी लागे है काम करती, मैं रही, वा रही। और बता, मन्ने घर का भी संभालना हो, तेरा छोरा जा उसका भी संभालना हो, मैं किस किस का संभालूं, तू बता। मेरे बस की नहीं है देखना यो, ठीक है? मैं कहूंगी उसतै, फिर उसने बुरा लागेगा, तू उसतै कह दिए चुपचाप। अरे बेटा, मैं तन्ने समझा तो रही, कुछ टाइम की बात है, चुप्पी में काट ले। कितना टाइम काटे माँ, वा तो एक महीने तै आके बैठी है, अर तू लेगी जब बे उसे की मेर ले जागी। तन्ने अपना छोरा ना दिखता के? वो पूरा दिन लाग्या रहे, पूरी रात लाग्या रहे, कितना करेगा वो? इस घर ने संभालन के मारे दिन रात एक कर रहा है, पर ना तन्ने तो उसे की मेर लेनी है, ना कदे मेरी मेर लेवे, बस छोरी छोरी दिखे है तन्ने। किसी बात करिए बेटा, मन्ने तो तम सारे एक जिसे, और छोरी तै फालतू प्यारी मन्ने तू है। या कहण की बात है माँ, छोरी छोरी ए होवे है, बहू ने तो बेरा ना के कती टांगे रखेंगे। उस छोरी तै कह दिए काम कर लेगी, मेरे बस की नहीं है वा सहन करनी नू। पूरे दिन पड़ी रहे, कदे सर में दर्द हो रहा है, कदे कुछ हो रहा है उसके। इब तो इससे की दाब गिरवाणी पड़ेगी। यो ए ले सकै इननै उल्टे हाथां। मेरी तो कित सुणै हैं वे, दोनों माँ बेटी एक हो ही रहे हैं, मन्नै तो फालतू समझे रहे हैं कती। बहुत कसूता काम होया। नमस्ते माँ। नमस्ते बेटा, न्यू अचानक क्यूकर तू भी? कुछ ना माँ, मैं तो मोनिका नै लेण आया था। अच्छा, आ जा तै। और बेटा, सब घर में ठीक ठाक है? सब ठीक है माँ, वो तो मैं बेबे की कोथली देण आ रहा था आड़ै शहर में। अर सोचा मखा मोनिका नै भी ले चालूं गेल्यां। चलो चोखा, बल्कि वा तो न्यू कह री थी एक महीने ताईं डटूंगी, और सामण सामण है। अब पर चलो ठीक है, अपणा घर भला। चलो, आ जा। आ जा बेटा। बैठ जा। बात सुण ले मेरी, मेरी भी इस घर में दाल गलै कोन्या, मेरे बस की नहीं है रोज रोज सहन करणा। ईब के हो गया? के हो गया? वा छोरी रोज देख ले पड़ी रहै है, कुछ काम नहीं करणा उसनै। कुछ काम नहीं करणा? क्यों काम नहीं करती वा? क्यां ना करती, पूरे दिन मैं लागी रहूं हूँ, किस किस नै संभालूं मैं? ये बात सुण ले, चाहे तो उसनै इस घर तै भेज दे, ना तो मैं जाऊंगी आड़े तै। अरे अपणा घर क्यों उजाड़ै है तू उसके चक्कर में? हाँ तो वो तू देखिए, तू अपणी भाण नै भेजैगा कि ना भेजै, इब यो घर संभालणा तेरे हाथ में है। मैं तो चली जाऊंगी अपणे घरां, और जब तक वा नहीं जाओगी ना, मैं कती नहीं आऊं। क्यों चली जाएगी घरां? रुक जा, इसका इंतजाम मैं बांधूंगा। तू छोह मत बतावै, 2 दिन रुक जा, इसनै मैं अपणे घरां भेजूंगा। हाँ भेज दिए, मन्नै तो माँ तै भी कह के देखी थी, पर माँ में भी वा छोरी ए बोलै है। माँ भी उसे की हमात ले जा है, मेरी कद्दे मेर नहीं लेती। कोई नहीं, फिर तू क्यों घणी छोह मारै है? समझा दूंगा, कह तो दी। हाँ, तू भी मेरे सर पे चढ़ जा। माँ है, माँ मेरे तै कहवै, तू मेरे तै कहवै। मैं कोनी कहंदा किमे। हाँ, तो उसतै कह दिए, भेज दिए उसनै आड़े तै। हाँ, मैं भेज दूंगा। चल। ओहो, बटेऊ आ रहा है। यो कोड़े में का आ गया? मन्नै तो ना दिख्या, मैं बाहर तै आई थी। पर चलो, कोई बात ना, अच्छी ए बात है, लेके डग जाएगा इसनै। ना तो कद तक झेलूं मैं इसनै। बैठ बेटा, मैं बुलाऊं उन्नै। रुक जा। के हो गया? देख, बटेऊ आ रहा है, मन्नै लाग्गै मोनिका नै लेण आया है। अच्छी बात है, इब तावळा सा इसनै डगा दे, मेरे बस की नहीं है वा सहन करणी। सही हो गया, टेम पे आ गया, ना तो मेरा छो उठ रहा था। चलो, भुंडे भी कोनी बणा। एक काम कर, तू चाय बणा ले, इतना मैं बैठूं। हाँ ठीक है, मैं चाय पाणी का जुगाड़ करूँ हूँ। ठीक। ले, यो आ ए गया। रिश्तेदार है, ठीक हो? ठीक हूँ मैं, आप बताओ, आप ठीक हो? हाँ, ठीक ठाक। कुकर, मोनिका नै लेण आ गए? हाँ, मैं मोनिका नै लेण आ गया था, बेबे की कोथली दे के आया था, मखा इसनै भी ले चालूं। ना, ठीक करया। मोनिका। मोनिका, आजा बेटा, बैठ। न्यू कर, तैयारी कर ले, बटेऊ लेण आ लिया। माँ, मैं ना जाऊँ उस घर में ही। क्यों, क्या हो गया? के बात बेटा? माँ, मैं थारे तै सब कुछ छुपा रही थी, ये मन्नै खुश राखै हैं, पर ये सारे मन्नै दुखी राखै हैं, माँ। तू क्यों मजाक कर रही है मोनिका? ये मजाक का टाइम थोड़ी ना। चल, सामान पैक कर अपणा, घरां चालणा है। माँ, मैं मजाक ना करी, सच बोल रही हूँ। इब यो आ ए गया तो भांडा फूट ए गया, इब तो सच बताऊंगी। मोनिका, चुप हो जा। के बात है, खुल कै बता। भाई, रोज दारू पी के आवै यो अर पिट्टै यो मन्नै रोज की रोज। मोनिका, तू ये के बात कर रही है? अर तन्नै ये बात पहला ना बताई? माँ झूठ बोलण लाग रही है, काम करण की मारी रोवै है या, काम ना होता इस पै। के काम ना करती माँ, सारा काम करूँ मैं। यो ढंग तै ना रहता, रोज दारू पी के आ जा तड़के सांझ। या बात तो ठीक कोन्या रिश्तेदार। साले साहब, जब दारू पीऊँ तो थोड़ी बहुत तो पीता हूँ, अर दुनिया पीवै है। माड़ी मोटी तो सब पी लिया करै, या के बात होगी, या कौन सी बड्डी बात है? माड़ी मोटी ना पीता भाभी, न्यारी पीवै यो, एक दिन भी इसा नहीं जाता जिस दिन दारू ना पीता हो। तम तो इसकी साची मानोगे, मेरी क्यों मानोगे साची? या तो थारे घर की छोरी है ना। बेटा, इतना गरम क्यों होवै है, जब या कौन सा झूठी कहवै है? रिश्तेदार, जो कही होगी, वह तो सुणांदी होगी। बेटा, या के अपना घर उजाड़ कर राजी है? ना माँ। फिर या दुखी रखे है, तो या क्यूकर रहवेगी बेटा? तन्ने भी समझनी पड़ेगी रिश्तेदार। मैं तो समझ रहा हूँ, देख साले साहब, इसने भेजते हो तो भेज दो, ठीक है ना? इब तो मैं तन्ने लेण आ गया था, इब चालती हो चाल, ना तो मैं तन्ने आगे लेण नहीं आया करता। बेटा, न्यू गर्मा गर्माई तै काम ना चाल्या करता, हलीमी तै बैठ के बात करया करे हैं। जब कितनी बार कह ली इसतै माँ, उठी भी है या। छो में क्यों आ रहा है रिश्तेदार? बेटा, हम समझावांगे बेटा, न्यू गर्म मत हो, बात ने नहीं बिगाड़या करते। मोनिका बेटा, देखे जाना पड़ेगा तन्ने। माँ, चाहे कुछ कर लो, मैं कोना जाऊँ उड़े कदे भी। मोनिका, कह दी ने, फिर न्यू आड़े रहे तो काम चालेगा के? भाई, उड़े रहण ते भी ना चालेंगे, मन्ने मार देंगे, कुछ गलत कर देंगे मेरी गेला। हाँ, न्यू क्यूकर कर देंगे? कैसे करोगे तुम? जब तेरा जी करे ना, जब आ जाइए, मैं तो यो चाल ला। रिश्तेदार है। हट ले साले साहब। न्यू क्यूकर जाओ? अरे मोनिका, बेटा तू पागल हो रही थी के? उसके कहण तै जाना चाहिए था तन्ने। माँ, तू तो समझ ले मन्ने, मैं जाण के ना कर रही, वो बहुत दुखी करे मन्ने। मन्ने आज तक थारे तै कुछ भी नहीं बताया। अपना घर बसाण ती तो ना माँ, के ले घर बसा रहेगा, इतना टाइम हो गया, पर ना रहने देते माँ ये मन्ने। बटेऊ भी चला गया, बात भी कर ले है तै। छो मगर। इब माँ फिर मोनिका ने भी समझना पड़ेगा ना, आड़े रहे तो काम ना चाले। मोनिका, तू नू बता, तू क्यों बेखाम की जिद लगा के बैठी थी उड़े? जब तन्ने वो लेण आ रहा था, क्यों ना गई गेला उसकी? तेरा आड़े बैठे थोड़ी काम चाल जाएगा। भाभी, उड़े जाके पिट लूं मैं। दारू ए ते पीवे है वो, थोड़ी मोटी सब पी लिया करे, उसने पी ली ते के बड्डी बात होगी? अरे तेरा घर वो ए है, तन्ने संभालना है, वो कौन संभालेगा? तू ना संभालेगी ते? वो संभालन तो ना देता ना भाभी, बहुत कोशिश कर रही हूँ मैं, वो ना रहता सही तरिया। घर संभालना लुगाई के हाथ में होवे, ठीक है? इब तू ना समझेगी तो और कौन समझेगा? या बात तन्ने ही समझनी पड़ेगी। आड़े बैठे तेरा काम ना चाले। अर तेरा भाई तेरा कद तक कर देगा? उस पे भी ना होवे इतना। तू देख, हम क्यूकर घर का खर्चा चला रहे हैं। तन्ने भी समझना चाहिए मोनिका, इस घर का खर्चा क्यूकर चाल रहा है। भाभी, फिर मैं आड़े लेण खातर थोड़ी बैठी हूँ, बस मजबूरी में तो बैठी हूँ, और कित जाऊँ मैं इस घर के अलावा? तू लेण खातर ना बैठी, पर तू जावेगी जब देणा तो पड़ेगा। बिना दे काम ना चाले, दुनिया आले के कहेंगे, किस किस की सुनेंगे हम? शर्म कर ले थोड़ी, समझ ले। आड़े बैठे तेरा काम ना चाले। मैं तन्नै बस समझा ए सकूँ हूँ, इब आगे तेरी मर्जी है। सबसे ज्यादा दुखदाई है, एक अभिशाप है निर्धनता, ये सबसे ज्यादा दुखदाई है। देख ली तेरी बेबे की करतूत, जब वो बटेऊ लेण आ रहा था उसनै, क्यों ना गई वा चाल कै? पर ना, उसनै भी आड़ै ऐसा रही है, काम तै बचती पड़ी है। वो बटेऊ सही कह रहा था। तै इब के करूं मैं? तू कुछ ना करिए, इब जो करणा मैं ए करूंगी। मैं जाऊंगी यो घर छोड़ कै, मेरे बस की ना आड़ै रहणा। संभाल लिए अपणी भाण नै अर अपणी माँ नै, सब नै। इब तू क्यों लड़ाई करण लाग रही है मेरे गेल्या? और किस गेल्या लड़ूं मैं, तू बता? किस तै कहूं मैं? ना माँ सुणती, इब तू भी ना सुणिए। वा तो पूरे दिन पड़ी रह है। मेरा ना दिमाग पाट लिया, मेरे गेल्या घणी बकबक ना करो, मैं कर दूंगा किमे ना किमे आड़ै भी। हाँ, तेरा ए तेरा दिमाग पाटा, और किसे का तो पाटता ए ना, और किसे का तो सर में दर्द होता ए ना। अरे चली जा, जो तन्नै करणा है कर ले, मेरे गेल्या खसे ना पड़े। अरे पूरे दिन नौकरां की तरियां लागे रहूं, कदे तेरे पीछे, कदे तेरी माँ के पीछे, कदे तेरी भाण के पीछे। देख, चाहे तो अपणी भाण नै भेज दे, ना तो मैं बाड़ी तै ईब जाऊंगी। मैं ना रहूं इस घर में कती भी, जब तक वा रहवैगी। तू क्यां तै लड़ाई करण लाग रही है? ये हो जाएंगे ठीक। इब कोई ठीक ना होवे, ठीक होणी होती इब तक हो लेती वा। तू एक काम कर, तेरा कुछ नहीं करणा, मेरे गेल्या खसे ना पाड़े, अर जो तमनै करणा हो ना, वो कर ल्यो, ठीक? ठीक है, मैं तो इब घर छोड़ कै जाऊंगी, अर जब तक तेरी भाण नहीं जा लेगी ना, मैं इस घर में कती नहीं आऊं। अरे कर ल्यो जो करणा है, क्यों दिमाग पाड़ण लाग रहे हो मेरा? मोनिका, ठीक बात सै? ठीक बात सै के? ओ बटेऊ आ रहा था, क्यों ना गई गेल्या? भाई, मन्नै कितनी बार कह दी, मैं ना जाऊं उड़ै, ना जाऊं। तू फोन करके बुला बटेऊ नै। भाई, तमनै ना राखणी ना, बेशक मैं और किते चली जाऊंगी, पर मैं उड़ै ना जाऊं। और कित जागी? असली घर तो तेरा उड़ै है नै। अब तेरी वजह तै इस घर में लाठी बाजण लाग रही है, वा तेरी भाभी भी कहण लाग रही है, मैं भी बैग ठा कै घरां जाऊं हूं। किस किस नै संभालूं मैं? मेरा दिमाग पाट लिया, या तू ना बोलती। कदर फंड मचा रख्या था। भाई, मेरी गलती ना है इसमें, काल नै भाभी गेल्या कोई न्यू करता। मैं झूठ ना बोल रही भाई, मैं सच्चाई बोल रही हूँ। वे अच्छे आदमी कोना। आ फिर अच्छे आदमी, समझा तो दिया हमनै। रही बात दारू की, दारू एक आधी बार पी ले है, के बात होगी? पर रहणा तो ओड़े है। अगली बार करे जब बताइए, पर तन्नै नहीं, नहीं जाणा, नहीं जाणा, जमा रट्टा ला रही है। अर माँ सपोर्ट कर रही है तन्नै, माँ सपोर्ट नहीं करे नै तो तेरा घर भी नहीं बिगड़ै रे। भाई, माँ के मेरे तै गलत शिक्षा देवे? गलत ए दे रही है। माँ नै मेरे तै कदे कुछ गलत ना सिखाया। मैं मजबूर होके खुद आ रही हूँ, माँ नै थोड़ी बुला रखी हूँ मैं। कुछ नहीं, बस तमनै नै ड्रामे करणे और कुछ नहीं करणा। अर जुकर थारा जी करे नै, न्यू कर ल्यो, मेरा ना, मन्नै फांसी ला दियो, ठीक है? किस्मत का ताला, हे बस बंदा हो जा, अखियां दिन रात रोती, उनकी सै जून बुरी, जिनकी किस्मत है खोटी, कोई पार बसावे ना। कड़ै बैग पैक कर लिया? मेरे तै बात करण की ना कोई जरूरत ना है। तो माँ, बात भी हुई होगी। कुछ बात ना हो रही, मेरे तै बात ना करे बस। कित जा है फिर? यो घर छोड़ के जाऊँ हूँ, मैं ना आऊँ इस घर में इब। क्यां तै? जब तक तेरी भाण इस घर में रहेगी ना, मैं कती नहीं आऊँ। मन्नै या बात तेरे तै कई बै कह ली। फिर मन्नै जीण दोगे कि नहीं जीण दोगे? ना और तो माँ बख्शदी, ना बेबे, ना तू, इब तू भी सर पर चढ़ण लाग रही है। बकस तो थाम ना रहे मन्नै, ना मेरी माँ सुणती, ना तू सुणता। उस भाण नै क्यों ना काढ देता इस घर तै? मैं ना रह सकती इस घर में उसके धोरै। अच्छा, तू घणी फालतू मत ना बोलै। फालतू तो तेरी भाण कर रही है, क्यों ना जाती वा अपणे घरां? जब वो बटेऊ लेण आया था, क्यों ना गई वा उसकी गेला? फिर इब क्या करूं मैं, तू बता दे। तू अपणी भाण तै बात कर ले, उसनै इस घर तै भेज दे, मैं रुक जाऊंगी। हाँ बस, तेरे नै तो ये रट्टा ला रख्या, बस भेज दे, भेज दे। कड़ै भेज दूं? अपणे सासरे में भेज दे। आ फिर भेजण की आया तो था, कही तो थी मन्नै, इब ना जाती तो मैं क्या करूं? फिर फर्ज तो थारा ही बणे भेजण का। धक्के ना मारे जा मेरे पे, ठीक है? माँ, भाई भाभी की लड़ाई हो रही है। तगड़ी कहासुनी हो रही है इनकी तो। न्यू कर, तू ना आइए बीच में, मैं देखूं जाके। तू धक्के मत मारे, मैं चली जांगी इस घर तै। थम आराम तै रह लियो सारे के सारे, तेरी माँ भी अर तू भी, अर धर ली अपनी बाण नै अपने सर पे। चुप, चाल ले, आड़े पड़ जा ना। मैं ना रहूं इब इस घर में। ए बेटा, प्रीति, के बात हो रही है रे? ए माँ, कुछ ना हो रहा, ये तेरे भी बिघन के बो रखे हैं। अरे, किमे बात भी हुई होगी जब। ए माँ, तू ओड़े बैठ जा। क्यों मेरा दिमाग की दही बना रखी है, जमा समझते कोना कोई भी। आड़े तै या, ऊपर तै तू भी माँ। अरे, इब के बात होगी बेटा, मन्ने के कह दिया? प्रीति रे, के बात हो रही है? माँ, सब कुछ तेरी छोरी के मारे हो रहा है, क्यों ना भेजती तू उसने अपने घरां? तेरी छोरी के मारे इस घर में लड़ाई हो रही है। माँ, तू बैठ जा, जा। अर तू भी फालतू मत बोले, ठीक है? हाँ, मेरे तै कहोगे सारे, फालतू मत बोले। नहीं मानना तू? मैं तो जाऊंगी, मैं कती नहीं मानूं। नहीं मानना है? अरे बेटा, अरे यो के करण लाग रहे हो रे तुम? लड़ाई ना करो बेटा, मान जा प्रीति। जा माँ, तू बाहर जा थोड़ी यार। बेटा। तेरी बाण के मारे इतना आज मेरे पे हाथ ठाया, इब तू देखिए मैं के करूंगी। के करेगी तू? नी थारे तै दिन में तारे दिखा दिए ना, फिर देखिए। हाँ, दिखाओगी तू तारे। हाँ। अरे, पड़ जा आराम तै। बेटा, मैं हाथ जोड़ के कहूँ प्रीति, म्हारे बसे रह जाओ। माँ, तू तो रहने दे, यो सब कुछ करया धरया ना तेरा ही है। वा छोरी ना तन्ने अपने सर पर चढ़ा रखी है। बस कर जा तू, इतनी ऊंची आवाज में मत बोले। मेरे तै बात मत करे, ठीक है ना? इब मैं तो यो घर छोड़ के जाऊंगी, बहुत हो लिया। हाँ, जाके दिखा, तेरे टांगां नै काट दूंगा। ए माँ, तू बाहर जा। बेटा, लड़ाई मतना करो बेटा। ए माँ, तू जा, जा अपनी छोरी ने संभाल ले। एक बार तू माँ तै उल्टे मत बोल रे, ठीक है? पड़ जा आराम तै, चले। माँ, बाहर जा तू, इसने मैं देखूं आज, बहुत बोलने लागी अभी। आज टाइम 24 घंटे माथापच्ची रखें, घर में लड़ाई रखेंगे। मैं तो जाऊंगी यो घर छोड़ के, मैं ना रहूं इब, चाहे कोई कितना ही रोक लियो। और मैं भी देखूं कौन रोकेगा। माँ ने, मेरा छो ना ठुआवे। ना के करेगा, छो ठुआ दिया तै के कर लेगा? अपनी बाण तै भेजी ना जाती, मेरे पे छो उतरे थारा सबका। फेर उल्टी बोल रहा है। 10 बार कह दी ने, चुप रह, सांस आ गया ना। चाहे कितना ही छो मो ले, मैं तो जाऊंगी, मैं कती ना रहूं इस घर में इब। बहुत ठा लिया तने मेरे पे हाथ। जो करना है ना, वो कर लियो, पर मैं बताऊंगा मैं के चीज हूं। यो सब कुछ करा धरा उस छोरी का है, अड़ै आके बैठ गई, जाया नहीं जाता उस पे। बुढ़ापे में माता ने थारी सबसे ज्यादा जरूरत है। कदे ना तुम अपमान करो, उसके पैरां में जन्नत है। कदे ना तुम अपमान करो, उसके पैरां में जन्नत है। उसकी दुआ में असर है इतना, उसकी दुआ में असर है इतना, चमके किस्मत के तारे। भगवान का दूजा रूप बतावे। तू क्या कर रही थी? हो पागल हो रही है? वो तो अच्छा है, तेरी माँ ने पहले फोन कर दिया मेरे धोरै, अर मैं तन्नै आ गया आड़ै बचाण। मर जाण दे, क्यों आ गया मन्नै लेण? क्यों बचा ली मैं इब? इसा कदम ठाया करै जब, हैं? तन्नै म्हारे बारे में एक बार भी ना सोची। इब कौन सा मैं जीऊं थी, मरी हुई लाश ए तो थी मैं, मर जाण दे मन्नै। अरे मानूं, मेरे तै गलती हुई है, पर मैं आ गया ना अपनी गलती की माफी मांगण तेरे तै। पर तन्नै क्यूकर ठा लिया यो कदम? मेरा कुछ ना है, मैं जीना नहीं चाहती। तेरा क्यों कुछ ना है? हम रहे। तू होता तो आज मन्नै यो कदम उठाना ही नहीं पड़ता। तू ए तो ना था मेरा। देखी, रोवा मत, मन्नै अपनी गलती का एहसास हो गया है। घरां चाल, चल। कित चली गई या? ये जमा भुंडा काम होगा, बदनामी के सही झंडे गड़वाओगी माँ। पता कित टोह के लेके आवांगे हम उसने इब। अरे मोनिका, मोनिका, कित चली गई थी बेटा तू? जा मेरा ठिकाना था, मैं उड़े जाऊं थी। अरे के बोल रही है बेटा तू यो? अंकुर, के कह रही है मोनिका? मौत के मुंह तै काढ के लाया हूँ मैं इसने। या तो अपनी जिंदगी ने खत्म करन चाल पड़ी थी आज। अच्छा, इसा के करे थी बेटा या? माँ, या तो गाड़ी आगे मरण जा ली थी। के? भाई, जै मैं इस टाइम पे नहीं जाऊंगा ना, तो आज मोनिका जिंदा नहीं होवे। हे बावली बेटी, इतना बड़ा कदम ठाया करे है, हैं? और के करती माँ, ना मेरा पीहर, ना मेरा सासरा, मैं के करूँ? और सही कहा बेटा, दो राह पर खड़ी होगी थी मेरी बेटी। पर माँ, यो सब मेरी वजह तै होया है, मन्ने इस गेला बुरा करा है। बेटा, तन्ने अपनी गलती का एहसास है, तो मैं भी तेरे आगे हाथ जोड़ू हूँ। देखे, छोरी की माँ होके मेरी बेटी ने दुखी ना करे, छोरी और कित जाओगी? माँ, तू हाथ मत जोड़े, हाथ तो मैं जोड़ूं। बुरा तो मन्ने करा है ना इसकी गेला, और मेरी वजह तै यो सब होया है। मोनिका, मैं तेरे तै भी माफी मांगू, आज के बाद ऐसा कोई काम नहीं होगा, और मैं दारू पीने भी छोड़ दूंगा। मन्ने माफी ना चाहिए, मन्ने तेरा साथ चाहिए बस। मन्ने प्यार तै राख, अपने घर में मेरी गेला बढ़िया तरियां रह, मन्ने और के चाहिए? अंकुर, ठीक है बेटा, घर बसा ले अपना। देखे, मेरी बेटी कती घर बसावा छोरी है, इब शिकायत का मौका ना दिए बेटा, हो गया सो हो गया। कोई शिकायत नहीं आओगी माँ मेरी। हाँ रिश्तेदार, रूस अर घर बसाओ, जो हो गया वो हो गया। जा बेटा, सुथरी तरियां रहिए इब अपने घर में, हैं? हाँ माँ, माँ इब नहीं आया करती मैं। भाई, इब दुखी नहीं करेगी तेरी बेबे, इब अपने घरां जाऊं। 2-3 साल तै पहले शक्ल नहीं दिखाऊंगी माँ। हाँ बेबे, रूस अर जमा खुशी तरीके तै अपना घर बसा। हाँ भाई, खुशी खुशी आऊंगी माँ, रूस के कदे नहीं आऊंगी तेरे दरवाजे पे ही। बस बेटा। चाहे मैं मरूं चाहे जीऊं माई, वो है मेरा घर है। बेटी सुखी हो, तै न्यू समझ ले जन्म सुखी हो है। अंकुर बेटा, जाओ, और भगवान थारी जोड़ी बनाए रखे बेटा, और जमा सुखी रहो। चल मोनिका, तेरा घर तेरी बाट देखे है। मोनिका, मेरे पे भी गलती होगी। ना भाभी। ना मोनिका, मन्ने समझनी चाहिए थी। छोरी का तो दो ही ठिकाने हो, चाहे पीहर चाहे सासरा, पर मैं छोरी होकर भी ना समझ पाई। मन्ने माफ कर दिए। कोई ना भाभी, टाइम बुरा था बस, इब अच्छा टाइम आ गया। इब मन्ने अपने घरां जाना है, और के चाहिए? चल, जाओ बेटा। चल।